তো হাই দোস্তমান, এখন আমি যাই নিকলি গির্জা। আর এদিকে আমাদের বাইক ড্রাইভার যাতে হয় আর এর পিছু পিছু মুই চইল। তো আমি এখন বাইক উঠকে যাচ্ছি আর বাগান রাস্তা, ওদিকে সে বহুত কাদো হয়ে যায়, যাই কি নাই পারাইলা। তো আমাদের ড্রাইভার এখন লেগে যাচ্ছে মুখে আর দেখে যে পারে না, বেশি কাদোই হয়ে যায়। রাস্তা বহুত খারাপ খারাপ হয়েছে। তো দেখে গেলে পাতা দশমান, हमनी এখন जाते है गिरजा। आरो आगे जैसे छुआ गिला भी आते न, सबके भी দেখাই দেবো। তনিকে সানডে স্কুল কে ছুয়া লাগেন, যাতে ওদের খাতির তখন भी একবার এক দুইটা লাইক দিয়ে দেবা, যাতে ও सबके भी थोड़ा अच्छा लगे और मोके भी अच्छा लगे, যাতে मैं इतना कष्ट करके वीडियो बनातो। काफ़ी ज़्यादा खराब है रास्ता और मोके बाय बाय करथेन, तो मैं भी बाय बाय देतो, बाय बाय। তো আর এদিকে भी দুইজন হাই। আর এদিকে আমি আগে বাড়তে আহি আর এদিকে যাতে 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 এখন দুইজন মামি সব আহেন, এসব পিছু আয় যাহেন। এই যে দেখা থা, এসব পিছু আয় যাহেন। তো আর हमनी आई गेली, এদিকে মাঝে में भी আহেন তিন চারজন রকম। আর हमनी बैग के खातिर बोलत रहे, बैग बोलता हले बैग तहनी के दे भेजा दी बोल के, কিন্তু हमनी तो नाय बोला बोली करली और वो सब भी नाय बोलेन। तो ऐसे हमनी निकल के आई गेली उधर पीछे पीछे। আর এখন যাতে আহি, आगे दिखे একজন दादा आहे, वो भी एकला হয়ে যায় চইল है। हमनी तो बाइक से आई गेली আর এখন पहुंच गेली गिरजाघर सामने सामने में। तो এখন हमनी गिरजाघर सामने এখন বাইক রাখে खातिर जगह देख चलो थी, কোন সামনে রাখলে ঠিক হয়। তো আমাদের ড্রাইভার এখন বাইক কোন দিকে রাখি, तो देखो थे फील्ड है सामने में, फील्ड दिखे राखम बोल के आगे बढ़ाले। तो दोस्तमान, এখন हमनी गिरजाघर पहुंच गेली আর এখন गिरजाघर भीतर के कार्यक्रम गिला अपने मान सब देखबा। তো এখন हमनी गिरजाघर ढुक गेली আর তহনি মান দেখবা এই গানা কিরকম লাগি আর তহনি দিকে কিরকম করলা प्रार्थना गिरजा और आराधना, जे कमेंट में बताबा। इकेर बात हमने देखो, प्रथम करंथिय 3 अध्याय 16 पद में लिखल है। की लिखल है? তোমালোকে যে ঈশ্বৰৰ মন্দিৰ আৰু ঈশ্বৰৰ আত্মা তোমালোকত নিবাস কৰে, ইয়াক তোমালোকে নাজানানে? नहीं ना। आज ईश्वर ने काहे बना ले मनुष्य के? पहला ईश्वर ने सब वस्तु बनाई के ईश्वर ने ओकर घर बना ले। Praise the Lord. ओकर घर बना ले। घर के लगे हमनी लगी मनुष्य निर्माण कर ले। तो आज यदि घरटा बेयार रही, वहाँ ईश्वर रही हमদের সঙ্গে रही। ও খাতির ঈশ্বর हमनी के একটা घर बना ले। प्रथमते आदम के बना ले, निर्माण कर ले, जे ईश्वर ओकर संग रही। बाइबल में हमें बताते, करंथिया में बोलते, जे की बोलते? Praise the Lord. তুমি এইবোৰ কথা আজ্ঞা দিয়া আৰু শিকোৱা। তোমাৰ অলপ বয়সত হেয়জ্ঞান কৰিবলৈ কাকো নিদিবা, কিন্তু তুমি বাক্যত, আচৰ ব্যৱহাৰত, প্ৰেমত, বিশ্বাসত আৰু। শুদ্ধতাত বিশ্বাস কৰাবিলাকৰ আৰ্হি হোৱা। নাযাওঁ মানে। মই নাযাওঁ মানে তুমি পঢ়াত, উদগনিত আৰু শিক্ষা দিয়াত মনোযোগ কৰা। বৃদ্ধ লোক সহজে হাত छाछले। तो दोस्त मान, हमनी गिरजा छुट्टी हो गेली और यहाँ से निकलो थी और निकल के एखन सब अपन अपन घरे जाए के तैयारी में आहन। तो एक टायरे तो हमनियो बाइक लेके निकल ली, आज घर आथी जे। और अपने मान सब देख के हमनी के लाइक करबा, कमेंट करबा और हमनी के जोनटा नতুन यूट्यूब चैनल है, विक्रम ई ब्लॉग बोल, मुड़ा ब्लॉग बोल के जे सब्सक्राइब करबा, যাতে राउरे मान के सपोर्ट से हमनी आगुआए के जाए पारबे। सेकर लागिन इतने बोल के बाय। तो ऑलरेडी घर आके पहुंच गेली। यहाँ से एखन बाय बाय। तबे अच्छा लगे वीडियो तो लाइक कर देबा, कमेंट करबा और शेयर कर देबा और सब्सक्राइब करबा। बाय। এই যে আমাদের ঘর ভিতর के व्यू। মই লাগো ড্রাইভার ইকে। আর মই তো জানালা হ্যান্ডিম্যান রকম পিছু দিকে বইট কারণে।